सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। दुनिया भर में व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम रात 9 बजे के बाद एकबाएक बंद हो गया। 6 घंटा ठप रहल। यूजर्स के होयल परेशानी। जुगल वर्ग एकरा लेल मांगलन माफी। लखीमपुर खीरी के मृतक किसान सभे के सरकार 45 लाख रुपया के मुआवजा देलक। केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय मिश्रा के बेटा आशीष मिश्रा पर हत्या के मुकदमा दर्ज कयल गेल। किसान पर हमला के विरोध में देश में जगह जगह धरना प्रदर्शन जारी। 20 बच्छर में दोगुना हो गेल गंगा जी में डॉल्फिन के संख्या। 15 मिनट में ड्रोन से 31 किलोमीटर दूर कोरोना के वैक्सीन पहुंचावल गेल। जन अधिकार पार्टी के संरक्षक पप्पू यादव के अपहरण के 32 बच्छर पुरान मामला में कोर्ट वरी कर देलक। बिहार में आरजेडी और कांग्रेस में विवाद हो गया। कांग्रेस कुशेश्वर स्थान और तारापुर उपचुनाव में अपन उम्मीदवार खड़ा करत। बिहार के उच्च माध्यमिक विद्यालय में 5334 को प्रधानाध्यापक के पद सृजित कैल गेल। शाहरुख खान के बेटा आर्यन खान के बेल न भेटायल। 7 अक्टूबर तक वो एनसीबी के हिरासत में रहत। पुलिस हिरासत में बंद प्रियंका गांधी विरोध में जौन कमरा में रह रहलन हल ओकरा में लगैलन झाड़ू। सारण में एटीएम फ्रेंचाइज से 2 गो बाइक पर सवार 5 गो अपराधी 40 लाख रुपया लूट लेलक। जापानी सांसद फूमियो किशिदा के नया प्रधानमंत्री चुन लेलक। डेविड जूलियस आउ पाता पुतियन के भेटायल चिकित्सा के क्षेत्र में नोबेल पुरस्कार। रूस पनडुब्बी से हाइपरसोनिक मिसाइल के कैल गेल परीक्षण। दक्षिण कोरिया कैलक शक्ति प्रदर्शन। जर्मनी के एकीकरण के 31वीं वर्षगांठ पर 200 ड्रोन उड़ा के खुशी जाहिर कैल गेल। चीन ताइवान में 52 गो लड़ाकू जहाज भेज के अमेरिका के दे रहा चुनौती। देव दीपावली के अवसर पर जगमग होयल विष्णुपद क्षेत्र। बड़ी संख्या में पिंडदानी कैलन पिंडदान। प्रोफेसर अलखदेव प्रसाद अचल के लिखल 3 गो किताब संघर्ष जारी रहेगा हिंदी उपन्यास, तेजू मगही उपन्यास और चमचागिरी का चार्मिंग व्यंग रचना के लोकार्पण हसपुरा के कौशल विकास केंद्र में कैल गए। मानपुर के बुदगेरे बाजार में चोरी 45 लाख के गहना के गिरोह के पता चल गए। 10 गो अपराधी के पुलिस गिरफ्तार कर गए। 12 चट्टी के देवाट गांव में माटी के दीवार गिले से माए बेटी के मौत के खबर है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के वो मैच में दिल्ली कैपिटल्स रोमांचक मुकाबला में चेन्नई सुपर किंग्स के 3 विकेट से हरा के शीर्ष पर पहुंच गया। एशियाई टेबल टेनिस के पुरुष जुगल में पहिल बेर 2 गो भारत के कांस्य पदक भेटायल। T20 विश्व कप में स्टेडियम में 70% दर्शक उपस्थित रहता। उमरान आईपीएल में सबला तेज गेंदा फेंके वाला भारतीय गेंदेबाज हो गया। ई 151.03 किलोमीटर के रफ्तार से गेंदा फेंकला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम करवटिया ले सका है, जहां तहां पानी बरस सका है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।